आइए आप सभी लोगों को आजकल का जो फैशन का दौर चल रहा है उस पे कुछ हास्य कविता है। अच्छा लगे तो प्यार दुलार जरूर दीजिए। आजकल के लड़का लोग कौने तरह से फैशन करत लो। अरे दीवाना देशवा हो दीवाना देशवा, आइल फैशन के जमाना भइल दीवाना देशवा। आइल फैशन के जमाना भइल दीवाना देशवा। मेहरारू मोबाइल खातिर लड़तड़ी। कैसे? देखें मोबाइल मियाँ बीबी डांस ग्रुप के झटका। देखें मोबाइल मियाँ बीबी डांस ग्रुप के झटका। घर में फूटी कौड़ी नाबा करते पटकी पटका। लटका भावे डिस्को गाना भइल दीवाना देशवा। आइल फैशन के जमाना भइल दीवाना देशवा। आजकल जो लोग बारात में जाता, पहले रहला तो सब्जी और दाल पे बारात खा लेत रहल, लेकिन अब के बाराती में दूध घी का जगह लिया है फैशन में शराब अंडा। दूध घी का जगह लिया है फैशन में शराब अंडा। आलिया भट्ट बुढ़ऊ के चाहे, आलिया भट्ट बुढ़ऊ के चाहे भले उठे ना डंडा। सबके बदल गईल पैमाना भइल दीवाना देशवा। सबके बदल गईल पैमाना भइल दीवाना देशवा। और पहले के जमाना और आज के जमाना में अंतर बा। मम्मी डैडी पापा बच्चों को सभी सिखावें। मम्मी डैडी पापा बच्चों को सभी सिखावें। सोनू मोनू नाम रख के इंग्लिश मैन बनावें। झंखे प्रदीप दीवाना भइल दीवाना देशवा। आइल फैशन के जमाना भइल दीवाना देशवा। नमस्कार, धन्यवाद।